राम राम भाभी। राम राम। और ठीक सै ना? तो आज तै आ गया, कुढ़ाणे का फोन कर राख्या मन्नै। ग्रीस लेण गया था, यो ना मिल्या, इसने लेट करवा दिया सुसरा ने। तो ये तो पाछे भी हो सके था। मेरी बात सुन, देख, मैं हो लिया बहुत घणा परेशान। क्यां तै? टाइम तू मन्नै देंदी नहीं। टाइम क्यां तै कोनी देंदी? देखिए कितनी बूंदी शक्कर दोफारी, कति लिकड़ते कोनी लोग बाहर, अर मैं तेरे खातर आई हूँ स्पेशल। अरे बटोड़्यां में के गोबर खावांगे। मेरे गेल ब्याणी चाल स्पेशल तू, उसने टाइम देणा के है, समझ बात ने। न्यू थोड़ी ना ब्याणी जाया जाया करे, बावली बात करण लाग रहा, के बहाना करूंगी घरां? अरे बावली, तेरे ते बहाने बताऊंगा के मैं? बहाने की तो खान है तू, खान है। अरे गाम की बात अलग हो है और बाहर जाण की अलग है। तन्नै बेरा कोनी कितना बड़ा परिवार है, 70 जणे 70 ढाल के सवाल पूछेंगे। तो मैं भी तो या बात समझाऊं तन्नै, गाम की बात अलग है, शहर की बात अलग है। आड़ै के ऐसा खानाबदोश लिकड़ आओगा, खामखा फंस जावांगे, बात लेणी देणी पड़ जाएगी। और बाजार में है ना, मैंने इसी इसी जगह बेरा है, जमा कति शेख। वा बात तो ठीक है। देखणा के होता, चाल, तन्नै बेरा, तेरे देखे बिना जी कोनी लगदा मेरा। जब तो शक्कर दोफारी होई, चाहे जाडा होया, चाहे घाम होया, चाहे बरसात आंदी हो, कति टेम तो उगते नहीं, आ जाऊँ मैं तेरे से मिलण। खड़ी खड़ी आवे है। हाँ, तो फिर के करूँ? जितना टाइम कै मिनट डटेगी, 2-3 मिनट। फिर जितना टाइम लागे उतना टाइम तो आऊँ हूँ। तेरे दर्शन तो हो जाए, और नहीं तो। टाइम काढणा अपणे हाथ में होवे, समझ बात ने। एक बार छोरा के देख के जावांगे, कदे कोई आ जा, हैं? यो ये बीमार है, समझ जा यार। चल ठीक है, जा इब तो, कदे कोई देख ले, और मैं भी घरां जाऊँ, फिर शाम ने पाणी लेण आऊंगी, जब पाइए उड़ै मोड़ पे। रात में बखत ना सोया कर, रिप्लाई कर दिया टाइम तै मैसेज आवा। ठीक है जी। हाँ, ठीक है ना? पाणी करके बाहर। सुण ए, जुलम कर दी, भी रसोई में बड़ी रही है, बता बहू आ रही घर में, आपे नहीं कर ली। या बात थारे पे भी लागू है। मेरे बाहर तै भी ना खांसी आवे, बहू आ रही है ना, तो बाहर तै रुक्का मारना था ना। खंगारा तो करया है मन्नै उरै आके। मेरा सिर पै आके खंगारा करया है। तो उड़ै गाल मत ला जाओ खंगारा। और ओड़ै तै रुक्का मारना पड़ेगा, ये बहू वाला घर है भाई। अच्छा रै। हाँ। कहने का मतलब अपने घर में आपे चोर। हाँ, या बात तो सही, बुड्ढा नर गंडासन की जगह होया करे। इतना तो है, इतना तो मन्नै के खतरा है कोई, तू खुद देखा है। मैं आच्छी नूरजहां बेगम सूं, बूढ़ी होगी मैं भी, मेरे भी बाहर खाट गलेगी। मेरे ना की तो देगा मैं। रहने दे, मस्का ना लावा, काम सै वो बता। काम की मैं कोई ठहरी बताऊंगा, तन्नै बेरा, सवेरे राबड़ी पिया करूँ, राबड़ी का उड़ कहा है। वो तेरे लाए वा कोली करण लाग रही थी, मैं कहा आण लाग रहा था, खोर में गेर के ना, और तूड़ी रला दूँ, थोड़ी सी चर लेगा, यही बात थी के? ना, या, हाँ, बात है। और यो क्या कर दिया तूने? करूँ लाग रही थी। न्यू, अरे, इसा सुगलापन तो तन्नै कदे भी ना करया। आज इतना माड़ा टाइम आया है अपना। वा बहू बड़ रही थी रसोई में, मैं तो इब आई सूं, इब लागे संगवा दूंगी। बालक सै वा, इब्बे घर का ज्ञान आओगा, न्यू बेरा पटेगा, कड़ै के धरया है, जिब्बे काम करेगी। अच्छा, मैं न्यू कहूँ था, बहू का जी तो लाग रहा है ना? खूब लाग रहा है। खूब लाग तो रहा है, फिर भी न्यू थोड़ा, हाँ, नया नया बालक आ, उसका ध्यान रखे कि हाँ, तो मैं क्या खातर हूँ, जी लगाण खातर हूँ। और मन्नै न्यू कहा, बाड़ा में जा रही है, वो कई बार हो गई। हाँ, कई बार होगी। तो गैल चली जा, एकली क्यों भेज रही है, यानी स्याणी है। इब स्याणा मेरे पे एक का जगह होया जावा, चाहे तो रसोई संगवा ले, और चाहे गेल बाड़े में भेज ले, दो बना दे। मेरा तो बाबू भी मर गया, माँ भी मर गई, जै इसी और ल्याऊँ तो कोई। हाँ, मेरा तो दो दो जीव है। यार जी, माँ तो जीवे है। जीव, के जीव है वो? फिर क्या हो गया, बाहर रहे तो। बाहर है, तू शुरू की बाहर न रहे, है ना? वो छोटना भाई, उससे मेल उसका तो। ठीक सै, फिर वो ना आवे तो। और ना हो तो ले उनकी मर्जी। हाँ, न्यू सोचे मरे रही। ना है नी, न्यू कहा रहा, बोले मरेगा सबर आज, जिंदा जी के सबर आया करे। तो मन्नै कह ले माँ। वो तो तू माँ है, टाइम पर रोटी टुक्का दे दे। चाल ओड़ै बैठक में बैठ ल्याऊँ राबड़ी। हम बाहर बैठे हुए। मैं लिया ने। लिया, इन खूसड़्यां ने संभाल के धर लिया कर। छात पे पड़्या था। ये बंदर इतने हो रहे हैं, मेरा क्या खोट सै, ठा ले जाए। बाहर क्यों गिरया करे? तन्नै अच्छा भला बेरा सै, कोई भी चीज ना छोड़्या करूँ मैं तावली सी। तो जूत्यां नै फ्रिज में कुण धरया करै? बोली बात करण लाग रही। धोए पाछे सुखाण खातर तो घाम लाणा चाहिए, ऊपर धरे जाएंगे और कड़े धरूं? फिर एक तार ल्याया, दूसरा? दूसरा एक पाया गया मन्नै, दूसरा पाया कोनी, ज्यादा रुक्के मारूं था। ठीक है, न्यू तो माँ नै याद कोनी करै, काम सिरे बोल्या करै सै। पाट गए जूते भी, नए लाणे पड़ेंगे। नहीं बेटा, इनकी भी ब्योंत कोनी, खर्चा घणा हो गया सै, तन्नै भी बेरा इस बात का, हैं? और न्यू कर ल्या, तू मन्नै 1000 रुपये और दे दे, रुपये कोनी मेरे धोरै। किमे खाण पीण का भी तो लेके जाणा पड़ेगा। लेके तो जाणा पड़ेगा, फिर तू न्यू कहता मेरे पास है कि मेरे रुपये कित गए? तो किमे म्हारे सारे रुपये में फर्क हो है, लाग जाएंगे वो तो न्यू है। और फालतू रुपये ले जाएंगे तो के फांसी आवे है? दे दे 1000 रुपये और उल्टे बचका आ जाएंगे। देख बेटा, इसे है ना देख के बरत्या कर, तन्नै भी बेरा है कि सारा काम तेरा ताऊ ए करै सै। देख माँ। पीसे मांगते आणी कणता सी आई जा सारे। मेरे खातर ताऊ ना, मेरा तो बाप ए है वो। अर मैं तो बालकपण तै ओ ढो लिया, मन्नै कदे ताऊ समझ्या ए ना, अर ना उसनै कदे न्यू समझ्या अक हम उसके छोटे भाई की औलाद हां। बाप का सिर पै तै साया जाए पाछे ताऊ नै तो संभाले हां। मन्नै इस बात का बेरा सै, अर जब तन्नै समझाण लाग रही सूं कि खर्चा देख के करया कर। कोई ना, ये मन्नै इंटरव्यू दे राख्या है, जब उड़ै बात बण गई ना, फिर आपां नै कोई टेंशन कोनी। ठीक सै बेटा, मैं तो न्यू कहूं बस तावळा सा नौकरी लाग जा, मेरे भी सिर का भार सा उतर जा। माँ देख, मेरा हाथ में है कोशिश करणा, और कोशिश में लाग रहा हूँ करण। कोई ना, फिर कोशिश करा तो कामयाब भी होगा। ये उसनै जाके लिया हूँ, जै तू कहंदी हो तो। हाँ लिया, मैं तो बाट देखण लाग रही हूँ बल्कि। तो बाट देखे तो दे दे 1000 रुपये, बुलाओ। दे दे, मैं उल्टे ले आऊंगा बचा के ना, मैं तो ले आऊं सूं, मुंह ना बनाया कर जांदी आणी, के सुथरा मुंह करा सै। मेरा सही सा, क्यों 1000 ही ल्या के दूंगी। 1000 दे दे, 1000 में काम चल जाएगा। मोटरसाइकिल और लेके जाणी पड़ेगी। ना लुगाई न्यू कहेगी, मन्नै टेम्पो में धक्के खुआवै है। ओ, कसुत्या पड़ा है। के करे है? रेखा, तेरे तै बात करूँ हूँ, छोड़ दे फोन नै। छोड़ दिया, सुणा। कुछ ना, हाँ, तो खेत में था, मर गया मैं तो गर्मी, नींबू पानी बना दे ना। इतना फालतू का टाइम कैसा है मेरे धोरै? तो आराम तै बैठी है बेड पे। हाँ, तो आराम करण खातर ए बैठी हूँ। जब काम करणा होता तो काम करती ए पाऊँ मैं तो। तो मैं तो आराम तै कही तेरे ताईं, तू रूखी रूखी बोलण लाग रही है मेरे तै, के बात? अच्छा, बात भी तेरे ती मैं बताऊं, मत ना सारी पोल खुलवावे, आराम तै बैठा रह। तो रेखा, न्यू बता, किसे चीज की कमी तो रहण कोनी देंदा तेरे ताईं। खूबी के है भाई तेरे में, अर क्यां की कमी पूरी करण लाग रहा है तू, हैं? जो चीज मांगे है ना, अगाऊ ल्याके देण लाग रहा। मन्नै कोनी किसी चीजां की जरूरत, बस तू मेरे स्यामी मत ना आया कर, इतना कर दे मेरा खातर तो। वो तो धणी बीर सां आपां। क्या नाम का धणी बीर है तू, हैं? के धणी आला के काम कर दिया तन्नै इसा? काम तो सारे करण लाग रहा हूँ, जो तू ग्यान गिणती नहीं करदी तो मैं क्या करूँ? घणी फालतू बकवास ना करे, मत ना मेरी गेल्या जबान लड़ाया कर तू, ठीक सै? अब मेरे धोरै तो बैठा ही मत कर, आराम करण खातर बैठी थी, आग्या सिर दर्द करण खातर। हंस तै बोल ले। क्यां खातर हंस तै बोल लूं? तो माँ बाबू सुनाना जरूरी है के? तो माँ बाबू नै भी जाण पटनी चाहिए, अक तू सै के चीज। और मैं बता, मैं तो जिंदा बैठा हूँ, चूड़ी ना पहर रही तू, मैं के मेरे नाम का तो मरे रहा है, ठीक है, मैं तो रांड सूं। इसी उल्टी सीधी बात कोनी करया करें। उल्टी सीधी ना करती, या मेरी जिंदगी की हकीकत है। नाम नाम का मर्द सै तू। तू डट जाएगी? क्या नाम की डट जाऊंगी? गाम का मेरा बीपी हाई मत ना करे, देख। खड़ा हो ले अड़े तै। तो रेखा, ये तो बाहर तो आया हाथ में। तो घर में और भी कमरे सैं, एक यो एक कमरा कोन्या। अक मैं लिकड़ के जाऊं आड़े तै? तो सोक्के वाला कमरा में बैठा अच्छा लगूंगा? तो फिर मैं जाऊं? तो मैं क्यों कहूं तू जान की? मैं चल जाऊंगा। जा तो। तेरे खातर बना के फिर पानी मैं अपने आप ही बना लूंगा। बना ले, पी ले, मन्नै जरूरत ना है। ये तो परछाई भी देख कर राजी कोनी मैं। कड़ै मर्द पल्लै पड़ गया मेरा यो। थोड़ी थोड़ी सी रह रही है, कोई बार और अड़ेगा, हमें भेजना पड़ेगा। भाभी, इस टंकी में के लाग रही सै? के लागू थी पूजा टंकी में, तन्नै ना बेरा, हफ्ता में दो दिन पानी आवै है। अर जै इब ना भरी ना तो पूरा हफ्ता दुखी होना पड़ेगा। फिर नू भी तो देख ले कितना घाम हो रहा, थोड़ी बहुत देर आराम कर ले। अर मन्नै बुला लेंदी ऊपर आई जद। तू के करती, मेरे गैल घाम में बलाई जाती? फिर देख लेंदे इसनै खोल खाल के, सफाई सफुई करनी सै। ए, सफाई ना करनी, साफ तो मन्नै कर दी थी, थोड़ी भरनी रह रही है। अच्छा, फिर पानी तो 4 बजे आंदा होगा। चलण लग रहा फिलहाल तो, आज नू कहवै हैं कि जल्दी छोड़ दिया उन्नै, फिर 4 बजे ना छोड़े मैं। इस मारे लागी, ना तो मैं भी के घाम में बलूं थी। भाभी, तू आज ए तो घर तै आई सै अर आज ए सारे काम करण लागी। ये तो पूजा पाणी आ जा रहा है, काल कित तै पाणी भर ल्यूंगी मैं? फिर भाभी, थोड़ी बहुत देर आराम कर लेंदी, अर और कोई घर में सै कोनी के पाणी भरण आळा? ये तो और कौन भरेगा? वा रेखा तो सुत्ती थी, मखा कोई बात ना, उसने क्यों छेड़ा, सुत्ती रहण दे, मैं भर ल्यूंगी। फिर इतने दिन घरां जा रही थी, जद भी किसे ने भरया होगा। ए तो इतने दिन किसे ने काम करे था, मैं कर ल्यूंगी तो के बिगड़ जाएगा मेरा? तू क्यों मन्ने सेज पै सुवाण नै होई रहवै है? ठीक सूं मैं, किमे ना होवै, मेरा किमे ना गिसै। हाँ, सारी हाणा काम लागी रह, मेरे तै देखी कोनी जांदी। अर चाल, इब नीचे तो जा। देखा ए मत कर, देख, ए न्यू करके अर अपणी आंख्यां बांध लिया कर ना, मन्ने बता दिया कर, गांठ मैं मार दूंगी। तू रहण दे भाभी, चाल, मन्ने वो बणा राख्या नींबू पाणी, वो पी लिया जा। इसने संभाल लेती थोड़ी देर, या भर के फेर लिकड़ के पड़ोसियां के जागा, फेर वह न्यारे उलाहने देंगे। 5 मिनट बाद में मैं देख जाऊंगी, बंद भी कर जाऊंगी। देख आऊं मैं एक बार, तू चाल। चाल, मानना तो है कोनी, तू पी लियो इतने। अरे, थोड़ा और रह रहा है, इतने भर जाएगी। डंगा का है और कोन्या, इतना को रह सै। रविंद्र है? काकी। कोनी भाई, वो तो। कड़ै जा रहा है? के बात होगी? काम था किमे? काम था, वो मेरी भाभी का फोन बंद आवै था और उनके घर तै फोन आण लाग रहा है, बता, उसका भाई बात करने की कहवै था। तो फिर उसका ही फोन बंद आवै है, रविंद्र आला पे कर ले रे। रविंद्र ठांदा कोनी नै, कड़ै जा रहा है। तो फिर के बात होगी, कोनी ठाण पाया होगा, दोबारा कर ले। उनका के सावा हुक्का था इतनी देर में? काकी, किमे ना जरूरी काम था, जिबे तो करण लाग रहे हैं अगले, ना पागल थोड़ी इतने फोन करे उनने। अरे मैं भेज्या हूँ, और खामखा की बात करण लाग रही है काकी तू तो। खामखा की के बात होती, के देखा सै? हो गया किमे? ना। तो? मैं आया हुआ बात करवा जाऊँ मैं भाभी की। आपे कर लेगी वा, कह दूंगी मैं। स्विच ऑफ आवै फोन इसका। कोई बात ना, चार्ज ना होगा, लगा लेगी इतने। देख लिए काकी, किमे तो जरूरी काम था, उनने करया है तो, हैं? कोई ना, फिर मैं कह दूंगी। के बात होगी, किमे और काम था? ना, काम तो कोनी था। ठीक सै तो, है? ठीक सै। और या झाड़ू भी वो बेचण आ रहा था, नई ले ले और। अरे ले लेंगे, यही पे काम चल रहा है हमारा। ठीक सै काकी, ठीक। के बात थी ये? ये बात थी बेबे, न्यू कह था फोन बंद आवै मेरी भाभी का, और उनके घर तै फोन आया है, बात करवाणी थी। देख बेबे, यो छोरा घणे चक्कर काटण लाग गया, और मन्ने तो या बात अच्छी ना लगे। ये तो के बात होगी, उसका माम्या का गाम की सै, उसकी माँ ने कह्या होगा, भाई करवा दिए बेटा बात जाके ने। बेबे, यो आणा जाणा जब तक ठीक था, जब या कंवारी थी, इब अपणे घर की बहू सै, काल नै लोग बाग के कहेंगे? ये बात तो तू ठीक कहवै सै, पर कोई बात ना, मैं तेरे जेठ ने कह दूंगी, आप बात कर लेगा, और रविंद्र ने कह देंगे, बात करवा देगा उस तरीका तै। ठीक। बस सही कोनी, घेर में जा रही है। घेर में जा रही है? और? कोई बात ना, ले आज एक जब कर लेगी बात तो, फिर भी न्यू अच्छा ना लगे। घरां फोन रहे दो दो तीन तीन, दूसरे तै क्यों बात करनी है? फोन तो भीतर धरया सै उसका। फिर ठाया कोनी ना, जाए तो आया होगा। ठीक सै, कर ले काम। काल में कितना अरे यार, कड़ै धक्के खावै तू, मेरी छोड़। मैं तो तेरे मारे गया था घरां। म्हारे घरां के करण गया था तू? तेरी खातर गया था, झूठ साच बोल। तू मेरी खातर घरां क्यों गया था? मैं बाहर आ जाती। मरवाओगा के? फोन देख, तेरा फोन बंद पड़्या सै। फोन तो आज चार्ज लगाण का टेम ए कोनी लाग्या। अर मैं घरां हूँ ना, जब भी चार्ज लगाया करूँ। ये पाछे तै चार्ज लगा दूँ, कोई खोल के देख ले, तू कोडाणा वो फोन कर दे। ये बात ठीक कोनी तेरी, जो तू करण लाग रही है। कौन सी ठीक कोन्या? आज भ्याणी चालण का दिन था, तन्ने टेम दिया था। ये फालतू बकवास ना कर, टेम होगा जब तैयार होया हांडूं मैं। हाँ तो कोई बात कोनी, देखी जागी, कोन्या घर में तो कोनी लिकड़ा जांदा मेरे पे। और के क्या करे, न्यू गाल में मत ना टोका कर तू मन्ने, के बेरा कौन देख लेगा, खामखा। अरे किसे ने देखण दे, इस गाम में किसे हिम्मत सै मेरे स्यामी बोल जा, मैं ना डरता किसे तै देख। तू कोनी डरदा होगा, इज्जत बेइज्जती का तो डर होया करे, मैं तो डरूं हूँ। यार देख, तेरे तै आगे मन्ने कुछ कोनी दिखदा, तू मन्ने देख, चाल तू मेरे गेल। तू कति बावला हो गया के? न्यू ए मान ले बावला हो रहा हूँ। चल ठीक सै तो, फिर ब्याह कर ले। मैं तो तैयार हूँ, ठा झोला झंडी आड़े तै, चाल बात चालां दोनों जने। फिर भी यार, जाया भी कोनी जावे, इज्जत भी तो है माँ बापू की। देख, क्यूकर देख, जाऊं? छेड़गी ना। वो बात ना है यार, गलत सोचा मन्ने अजमासा है। अजमास्ती कोनी यार। अजमासा है और के करे है और बता। चल ठीक सै, मैं फोन करूंगी तेरे धोरै। अरे के पुंजर ठीक सै, जो मैं कहण लाग रहा हूँ, मेरी बात पे ध्यान दे ले। तू फोन पे बतलाइए, जो भी किमे बात बतला हो बावला, न्यू तो देख ले कड़ै खड़्या है तू। हैं, अर जे किसे ने देख लिया, म्हारा घरां बता दी, नहीं तो फिर बात करण के बिचौर हो जाएंगे। सारी गली जमा मरी पड़ी है, दोपहर में कोई कोनी जागदा, सुत्ते पड़े। हाँ, मोटरसाइकिल तो आवै है, ये तो बाहर गए दिखे। चल ठीक है फिर, जा तू, मैं फोन करूँ। फोन खोल साइड दे तू थारे घरां जाके। एक बात, तेरी सासू जमा ए सिक्योरिटी गार्ड है, उन्नै भीतर नै बड़ने कोनी दिया, मैं तन्नै देखण गया था। कोनी देख गी ना। ये तो मेरी शांति ही होगी। चल ठीक सै तो, हैं? ठीक है तो, हैं? हाँ। ठीक, ठीक। देखा, तांसला नै, बाल्टी नै, झाड़ू नै, हींडी नै हाथ में, कित गई थी? थोड़ा डांगरां नै पाणी प्या के आई मैं तै। अरे तो बाल्टी में प्या के आई, कांदला में प्या के आई सै? तो गेल गेल थोड़ी ठाई हांडूंगी, उड़े धर आई। रेखा, तेरे तै 20 साल पहले आई थी बेटी मैं इस घर में, अर मन्नै न्यू बेरा सै, डांगरां नै पाणी कोड में प्या के आया करै, क्यां में प्या के आया करै, अर क्यूकर प्या के आया करै। ना कोई कमरा, ना कोई कांध बाड़, खुल्ले खाले में क्यां में प्या के आई पाणी? माँ, छोटी बाल्टी गेल्या टोपिये में पाणी घाल कै नै अर उसके गेल प्या आई मैं, अर बाल्टी नै टोपिये नै होद पै धर आई। मन्नै तो न्यू लागै बेटी, एक कोठड़ा तेरा घेर में बनवाणा पड़ेगा। तू तो करै। उगै तो घेर में, छिपै तो घेर में। ये फालतू बकवास तो करै मत ना माँ, एक तो काम करण लाग रही हूँ, ऊपर तै सुणाण लाग रही है मन्नै। इज्जत का भी ख्याल कर ले। हाँ, तो इज्जत नै मन्नै इसा के गलत कर दिया? मैं इशारा ही करूँ सूं तेरे कानी। हाँ, तो इज्जत तो मैं डाट रही हूँ थारी, इज्जत बेइज्जती का तमनै बेरा के अर के कोन्या। वो तो मन्नै भी बेरा सै, क्यूकर डाट रही है तू। हाँ, बस तो फिर। पर न्यू कहा करै, थोड़ी लिमिट में रह बेटी। मैं न्यू कहूँ माँ, मेरे ती कहण तै पहले अपणे आप नै अर अपणे घर नै संभालो। मैं तो घणी ए डाट रही हूँ, मन्नै किमे गलत कोनी करया है। हाँ, तो गलत करिए भी ना, सोचिए भी ना। हाँ, तो क्यां ती सोचणा मन्नै गलत है यार, जब मैं गलत सोचूंगी तो भी थारे में किमे न किमे कमी होगी। जब मन्नै सब किमे आड़ै तै भरपूर मिलैगा, मैं क्या नाम का गलत करूंगी? म्हारे में तो कमी तन्नै ऊं भी दिखै है। किमे बात होई है? कोट कर फिर ऊपर तै न्यू और कैसे? के बात होगी, एकदम क्यूकर भाज के आए हो बाहर नै? के भाज के आया हूँ? यो बोलण का तरीका है? तो सासू बहुआं की बात है, थम बीच में क्यों बिना बात नै परेशान होण लाग रहे हो? यार, इस घर में रहूं मैं। तो अरे, घर का सदस्य हूँ, आगी समझ में? क्यों बोलण लाग रहे हो? क्यों, मेरा कोई हक कोनी इस घर में? मैं न्यू ना कहती कि थारा हक कोनी, पर कल नै बात का थमनै बेरा भी कोनी, सर पर चढ़ जांगे आके। सदस्य होण के नाते बोलना चाहिए, घर में के हो रहा है, के ना हो रहा है। और सिर पर चढ़ना, मैं कोई बिराणा हूँ? दिमाग खराब हो लिया के तेरा भी? हाँ, तो कम से कम बात का तो बेरा हो माणस नै। अपनी इस जबान नै डांट ले। अब उस भाभी के लक्षण देख कर तन्नै भी ये बात आगी। मन्नै के कर दिया माए? माए आगे पाछे माँ पावै है, उसनै ला दे शिकायत तू। बिना बात सिर पर चढ़ा। इसका हो लिया, चुप रह, इसका हो लिया दिमाग खराब। अर भाभी के के कहण लाग रही ताई नै, ये कोई बात सै? मान लिया इस घर की बहू है, बड्डी है, तो न्यू सिर पर खेलेगी के? अर ताई बड्डी होण के नाते उसनै समझांदी होंगी ना, फलाणा है, धकड़ा है, न्यू है। जब दो आदमी, बड्डा आदमी कह भी दे, तो के फांसी आगी? समझावां भी कोना के अपणे बाळकां नै? अर मैं ही बीच में कहण लाग्या तो या मेरे सिर पर चढ़ण लागी। हाँ, तो ताई समझाण लाग रही, थारा बीच में जाणा के जरूरी है फिर? 2 मिनट और खड़े रहते तो थम उनकै बीच में पांदे। तो बीच में पांदे कही जागी भाई, मेरे कहे बिना रहा ना जावे। हक की बात कहनी चाहिए आदमी नै, तो पंचायत में कुहा ले। हाँ, तो घर में बड्डे रहे। बात तो या सही ए कहण लाग रही है। कल नै तेरी ताई न्यू कह देगी, भाई बीच में बोलण की तन्नै किस तै कही थी? माँ, तू भी इसकी बातां में आगी के? बातां में कोन्या आऊं मैं, ठीक सै? बातां नै समझ्या कर थोड़ी बहुत तू। तो ये घर नै छोड़ के नै लिकड़ जाओ। क्यों? किते बाहर रहण लाग जाओ। क्यों का के मतलब होया? क्यों का के चाल रहा है, के ना चाल रहा, तम सोधिए कोन्या। अपणी अपणी बातां में मस्त हैं, अपणी अपणी जिंदगी में मस्त है। थारा बोलणा जरूरी है के? माँ रही, बड़े पापा रहे। अपणी एक तो इस जबान नै डांट ले। रही भाभी की बात, जब उसकी पैड़ा पर चाल कै नै तन्नै यूं मुंह खोल्या अर तन्नै उस आळे लक्षण दिखाए हैं किमे बोली है मेरी माँ के स्यामी, तो मेरे तै बुरा कोई ना रहेगा। अर रही बड्डे पापा की बात, ताई बाबू नै के बतावै? वा बेचारी न्यू सोचै, जब कह दिया तो ये घर में खूंड बाजेगा, सारे अपणी अपणी करण लाग रहे हैं, करण दे। अर ऊपर तै माँ की बात, तू माँ शर्मांदी ना बोलदी। क्यां तै, कदे तो बोल्या कर, कदे तो स्टैंड लिया कर तू। पर ना, दोनों सासू बहू एक हो रही हैं, वोट थारी एक होगी। तो के बोलां भाई, म्हारे तै बड्डे बैठे फैसला लेण नै, बता। आगे पाछे या है बात, बड्डे, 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 तम भी तो बड्डे हो गए होगे। मैं न्यू कहूँ, थम बिना बात बीच में फंस के अर बुरे हो जाओगे। तू अपणा काम कर ले, न्यू कर ना, इसा ना हो तेरै मैं मारूं धोल, वो छो आड़ै उतर जाएगा। ए जा। कहण लागे, अरे माँ, कम तै कम देखणा चाहिए। मैं न्यू नहीं कहंदा अक सारे गलत सै, कहंदी होगी या भी ठीक कहंदी होगी, पर भाभी, भाभी का न्यू बोलणा ठीक लागै के? ठीक तो ना लागै, मैं भी समझूं इस बात नै। तो बस या ए तो बात कहण लाग रहा था मैं, तम मन्नै ए कहण लाग गए। तो और किसनै कहूँ भाई, जो मानै ना उस्से नै कही जाया करै सै। उस बहू नै कह के देख ल्यो, मेरे भी सीधी सिर पै आवैगी। पर माँ ठीक है, थारा जो किमे चाल रहा है ना, चलाए रहो। मेरा तो कहना है, बेकार आ गया। कहवां तो बेटा साची ए सै, आजकल कौन किसकी मानै सै। ले भाई, लाकड़ी होगी फोड़। के कह था काका फोन? अरे हरीश। हाँ। अरे कहना तो के था भाई? बेरा न्यू कह था, तगाजा था ये। ना, इसा तगाजा वाली काम होगा। इसी तगाजा वाली तो कोई कही ना, फेर न्यू हले भाई, आ गया तो बढ़िया है। न्यू कह था रविंद्र तेरे गेल चले गया यार। बेटा तन्नै अच्छा भला बेरा, उस पै तो आया था, क्यों प्याया करो तुम? मैं बताऊं, 850 की तो बोतल आवे है, और कोई किसी का धक्का नाल ना दे। सुसरा बेईमान हो रहा था, और गल्ला वो राहुल था करेड़ा। फिर तो हमने देख के राजी कोन्या वो, राहुल ने करया सारा काम। इस बात का तन्ने बेरा हो, राहुल देख के राजी क्यों इन्हें इकट्ठे करया करे? कुआं जद पड़ेंगे खामखा इसका मार देगा, और तन्ने बेरा मेरे तो ये एक टिंगर हाथ में लेना सै। देखा काम बताऊं, मन्नै तो इसा ए तो राहुल, इसा ए रविंदर। मेरे को प्रोग्राम होगा, मैं किते आऊं जाऊंगा तो दोनुआं ने ले जाऊंगा। वो इनने देखना कौन सा ने के करना है, मन्ने इस बात का कोई मतलब कोन्या। बेटा मतलब होया करे, जो बीच वाला माणस हो ना, उसने ध्यान रखना पड़े कि भाई इनकी आपस में बनती कोनी। इसा के ये मैं फिर वाह बात हाँ, वाह, बेशक कह दे, मन्ने सारा बेरा है। एक बात, अपनी औलाद का बेरा कोनी होंदा तो के? फिर बालक थोड़ी सै वो, बालक तो भूंडा सै, बालक ने थप्पड़ मार के समझा ले, ये थप्पड़ भी ना मार सकते। धमका दूं हूँ तो रोण लाग जाए, वा तेरी काकी मेरे सिर पर चढ़ जाए, बोले, छोरे ने धमकावे तू। के बलूटना जाम दिया काका तने यो? रोण में तो सही लुगाइयां बरगा, छोरियां तै भूंडा है। नौ नौ हाथ के आंसू लाग जाएंगे इन छोटी छोटी बातां पे। ओड़े भी रोण लाग गया था, मन्ने तो एक बोतल प्या दी थी ना, फिर हम कर दिए थे सारे, बोला ना और पीऊंगा। उसने धक्का करया, उस खातर बोतल मंगवाई ना, मेरे के 850 और कोले थे बता। ना बेटा, या बात तो ठीक सै, मन्ने बेरा है, तेरे पर तो विश्वास है, फिर के करूँ इस मलंग का, समझ में कोनी आंदी, यो कद गाभरू होगा, मन्ने इसा ढंग लागे है, अक हामे चले जावांगे, फिर इसके समझ में कोनी आवे ना, क्यों करके सांझ ने बेरा, तन्ने बेरा है, 2 बजे बड़या है कि रात ने। अब तेरी काकी कहण लागी मेरे ती, बोले, छोरा का किमे करन का, मैं इब के करूँ, ब्याह दिया था, दिया, इस तो मैं के करूँ इसका? बोले, इन्हें गुड़गांव में भेज दे, बोले। एक बात बताऊँ काका तने? हाँ। गाभरू वाली। गधा चाहे गाभरू हो ल्यो, चाहे बालक हो, रहेगा उड्डे। गधा सै यो बेवकूफ है। इन आच्छी का जिब तो मानने कोनी यो। माड़ी बात ने जिबे पकड़ के बैठ जा। न्यू करया कर बेटा, तेरी फिर भी बोल सुहावे है, इसका धोरे बैठा कर, समझा रे, न्यू को देख, इब काका की काकी की कमाण की उम्र सै के, हैं? संभाल सारा काम ने। इब न्यू कहे, हम गुड़गांव में जाऊंगा, गुड़गांव में के खा लेगा भाई वो? 15-16 हजार रुपये देंगे। मैं बताऊं, भेज दे तू इसने। गुड़गांव में? हाँ। के बात? बाहर रहेगा ना, इसने एहसास होगा जिम्मेवारियां का, अपने पायां पे खड़ा होगा, आप तो पोके खाओगा, आप तो लत्ते धोओगा। अरे यो न्यू कह बहू ने ले जां गैल। हैं? न्यू कह बहू ने ले जां गैल। फूकेगा बहू ने ले जाए, के करेगा? जब तो कोई इतने थोड़ा कमाओगा, वो फिर गुजारा भी ना हो। नाट जा, कहीं न्यू गाड़े खा कूले, बाड़े कर करा ले किमे। वो कह दे नाट जी उसने, और मैं भी नाटूंगा। हाथों तो बड़का बचा कोनी किमे, थारे धोरे तो खर्चा मंगवाओगा, दोनों जाए पाछे तो। एकला तो जानता तो 100 बजाओ। ना, तू तो बड़का ही है। एकला में तो न्यू दो पीसे बचाएंगे इसका। हाँ, अरे अब वो आड़े खाए जाए, रोटी भी क्या लागे है। वह हफ्ता 10 दिन में घर आए जाए। वो तो हमारा बेटा ने किए से कि काट मेरा गल्ला जिद पड़या, मैं ले जाऊंगा, मेरी बीरबानी है। मखा भाई तो ये बीरबानी ने और खोए क्या होगा, गुड़गांव में भर के शहर है हुए। ठीक सै। अच्छा, वो न्यू करिए, एक बार खेत कानी गेड़ा मार के आइए किमे जुआर बोण का राह हो जाए तो बो देंगे। हाँ, हाँ, मारे, मारे, मेरी काकी रोज जा रही के मेरी भाभी ने। हाँ, वो बढ़िया जा रही है, मेरी काकी तो घर आए हैं। हाँ, चल ठीक सै, जा के आऊँ मैं, हैं? हाँ, जाए बेटा। ठीक, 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 ठीक। म्हारा तो यो छोरा बढ़िया, यो हाथ में लेने सै, जब बे काम आ जाए बेचारा। कदे को नाटन किसे काम दे, इब्बे देख के चाचड़ी खेत में जाऊंगा काका। सोखी रे, उरा बेटा। कदे तो ताऊ कह दिया रे बोले बस रे, ले और जो बाबू कह दे है, चलो कोई बात नहीं। मैं के करूं, मेरा के खोट सै इसमें, न्यू बताओ। बचपन तै आदत हो रही है, ना कहा जांदा, ना ले करता, मेरे मुंह तै ना हिम्मत होंदी। तो फिर ना कहा कर, किम बात कर, मैंने बता, तेरा न्यू कह आसंग उसंग कोनी, के हो गया? आसंग गर्मी से रही है बाबू, और खेत में जा रहा था मैं, उड़े थोड़ी दिक्कत होगी, काले में दस्त लाग रहे हैं, कसुता काम हो, मैं तो भाजूं, लैटरिन में पड़ूं, फिर लिकड़ आऊं, फिर मरोड़ी उठे। तो नींबू पानी पी ले, उस तै भी आराम होंदा। को नहीं होंदा, अर माँ ने फाकी भी दी थी, न्यू कहती ले ले, हो जाएगा आराम। वो है ना। वो दही और वो इसबगोल का छिलका घोल के आई बेटा, जा खा ले। ले, मेरे तो न्यू गेल लागी रहे। तो ठीक है बेटा, उससे तो आराम होगा। अरे मैं डॉक्टर ने दिखा ल्यूंगा, लिया दवाई कुछ नहीं, देसी नुस्खे रहने दो, मेरा कित लींड बस जाएगा, मान जाओ तुम। अंग्रेजी दवाई घणी और एक बार आराम करेगी, फिर घणी दिक्कत देगी। जाओ, इसबगोल का छिलका ले ले, खड़ा हो। मैं तो जाण लाग रहा था, वो डॉक्टर गए। डॉक्टर ने छोड़, जो हम कहो। ट्रीटमेंट घोलना है, घोलना है। करना काम है छोरा का भी, मानना ए कोनी। लाडला इतना सै, के करां? के बात, न्यू क्या देखा है? क्या हो गया? मैं न्यू देखूं, यो लाडला है, कोई घर आला भी लाडला है? सारे लाडले हों, अच्छी बात करे है भाई। इसके न्यू है, बालक है सर पर, बाप कोनी, ज्यादा थोड़ा ध्यान रखना पड़े। बाप सै ना। तै रह्या, मैं रही? ठीक है, आप ही हाँ। कमी रखां किस चीज की? हाँ स्याणी, या बात तो ठीक है, कमी तो कोनी, फिर भी न्यू थोड़ा महसूस तो करे है बात। ब्याह दिया, थ्या दिया। अच्छी बहू आ री, पटाखा बरगी, दड़ दड़ काम करण लाग री। इज्जत बेइज्जती का ख्याल करे, उसका के करे जो घर की इज्जत नै कोनी समझे। के कहना चाहो, मेरे समझ में कोनी आई। मैं न्यू कहना चाहूँ सूं, एक कमरा घाल दे घेर में, बहू ओड़ै पड़ी रहेगी। अपने रविंद्र ने बहू? और? क्यों? क्यों? क्यों के मैं गेला जाण की कहूँ, जिद न्यू कह दे सै, माँ रहण दे, मैं चली जाऊंगी। अर हाथ में तांसला ना बाल्टी ना झाड़ू ना कोई टोकणी ना, अपना ले घेर में जा। अर कई बात तो इसी है, मैं तो सैनी छोड़ ना, तू के बात लेके बैठ गई? इस बात का तन्ने बेरा है, मन्ने बेरा है। एक बात है, प्लाट में जा है तो गोबर गेरना भी हो, गोसे सीधे भी करने हो, सुखाने भी हो, सौ काम हो यार, तासला बाल्टी में के जरूरत होगी? घर में जिक्रा चालण लाग जाए ना स्याणा, किसे बात का। क्या है का जिक्रा कोनी चाले रे? थारी ये लुगाई पताई वाली बात सै नी, छोड़ दिया कर। तो मन्ने खुद कहा करदी, स्याणा बहू आए पाछे मैं तो न्यू राखूंगी, लुगाई को घुल, तू आप ये बात करण लागी। मैं घुलदी कोनी, जो घर में होण लाग रहा है ना, वो बताऊं सूं। किम्मे कोनी होंदा। बहू तो रह सै घेर में। तो फिर घेर में तो रहेगी, घेर का काम सै। अरे लोग तो न्यू कहे हमारा बालक। छोड़ो, छोड़ो और बातें ना, ओड़ा फोन करया था कि इसका बाबू धोरै, बहू का बाबू धोरै, माँ धोरै। क्या था फोन करूँ? बेरा नी, वो हरीश आया था, न्यू बोल्या फोन बंद सै रेखा का। अरे वो बात करण की कहवै थी माँ, भाई तेरे ताऊ वाला कर लेगी बात। ना मैं फोन फान को करया ना उसके, वो करते होंगे, फिर के बात हुई? आ जा यार फोन फान तो। अरे अपना वाला यो टिंगर जमा सूना सै, इस खातर किमे सोचे कोनी तू? के सोचूं इस खातर? ब्याह कर दिया इसका और क्या? इन कह अगर तू ओड़ा हरीश कै गेल गया, पी के आया, बता के मतलब होया इसका? इतनी पिया करेंगे? फिर हरीश ने प्याई होगी। अरे धक्का तो नाल कोई ना देवे, खुद में कमी हो थोड़ी बहुत, है ना? अपना जाथर देखना चाहिए। अरे वो राहुल तने इस बात का बेरा, अर इस टिंगर ने बेरा, अपनी उनकी कदे बनी कोनी ना, वो भी उड़े था। ये तो सूत सै, यो सूत ढाला आ गया घरां। ये ढाल का बोझ ले काख में, एक टिंगरा है। सुना है के? हाँ। वो 2000 रुपये थे मेरे गोज में, पाए ना मैं। फिर मैं के करूं? तो तन लिए होंगे। मैं क्यों लूंगी तेरे रुपये? तो और कौन काढै था? एक ए कमरे में सुते थे आप दोनों जने। तो इसा के लाग रहा है भाई, जो तेरी गोज में रुपये होंगे और मैं काढूंगी? तो बाहर का तो कोई आया कोनी, और सवेरे उठ के सीधा तेरे धोरै आया हूँ मैं। तो घर में मैं एकली हूँ। तो कमरा में तो एकली थी। एकली का के मतलब होया? कोडाणे की उठ रही हूँ मैं, 4 बजे सुती उठी थी, 10 बज रहे हैं। हाँ, तो पछे कमरे में कोई ना गया है। तन्ने के बेरा, तू सुत्या था तो? तो इतना तो ध्यान रहे माणस का, कुण आवे कुण नहीं जावे है। तेरी इतनी हिम्मत क्यूकर होगी मेरे ऊपर चोरी का इल्जाम लगाण की? आरोप ना लगा, मैंने पूछी है तेरे पर। आरोप तू लगाण लाग रहा है मेरे ऊपर। मैं क्या आरोप लगा दिया तेरे पर? मुंह को घेटी में गूठा दे दूंगी मेरी सासू का। कह कदे हीरो बनता हो ना, अपने आप ने शेर समझने की जरूरत ना मेरे आगे। डट रही हूँ, बड़ी बात सै। तो तू मेरे बात उठाओगी फिर? क्या कोन उठाऊंगी? तो तेरा धणी सूं, तेरा पति हूँ मैं। तू धणी कोन्या, इसे ऐसे धणी ना होया करे। धणियां के अपने किमे फर्ज होया करे, न्यू कोनी होंदा चोरी का इल्जाम लगा खड़ा कर देगा। मन्ने आरोप ना लगाया था, सिर्फ तेरे पै पूछी थी। पूछी थी तने? तने तो थप्पड़ मारा था। तो तू क्या सोचा, तेरे थप्पड़ां नै हटूंगी मैं? तो छो आ जा माणस ने। क्या भी आ जा, तेरे छो सै। डाडे की वास्ते बोल ले ना। के वास्ते बोल लूं? तो बात का तन्ने बेरा मन्ने बेरा, क्यों राड़ बनाण ला रही इसकी? राड़ तू बना के मैं बनाऊं? तो मैं तो आराम तै पूछी थी। क्या पूछी थी तने आराम तै? जब तने न्यू बेरा, मैं तने फूटी आंख देख कर राजी कोनी। ले यार, मेरे आगे आके खड़ा हो जा है। तो न्यू बता दे, मर जाऊं के मैं इब? मेरे नाम का तो मर रहा है, और काल मरता चाहे इब अपनी जान दे, मन्ने तेरे ते कोई मतलब कोन्या। परिवार तै तो मतलब होगा। ना, मन्ने किसे ते मतलब कोन्या। शर्म नाम की तो चीज रहे कोन्या रही। न्यू कोनी दिखता तमने, थारी इज्जत डाट रही हूँ, रह रही हूँ आड़े। सुथरा ढाल मेरे दो दो का पाँ पीने चाहिए तन्ने। स्याणे देख, हाथ जोड़ू हूँ। जोड़ू हूँ। इस ताले वचन इतने तेज ठाडे ना बोल्या कर। क्यों पूरा देश ने बताण लाग रही है? अरे तू जा ने, सू खाऊं मैं तेरे में तै। बेशरम माणस किते का तू। चल डर दे। ले हरा भरी आंखें गा खड़ा हो जाएगा। तेरे 2000 रुपया वापस हांडूं मैं धक्के खाती। पूजा। बाबू, तन्ने कुकर बेरा पाट ज्या मैं हूँ? हे बावली बेटी, तन्ने कोनी बेरा, बेटी हो ना, वो बाप की दिल की धड़कन हो है। मन्ने जब बेरा पट गया, तू आवे थी ना, तेरी दलक तै मैं समझ गया था, पूजा आण ला रही है। हाँ, मेरी तो समझ ही जा है। अच्छा। आड़े के करे था? आड़े मैं न्यू देखूं था, अक यो रूख तो कितना बड़ा हो गया। Our new है तू छोटी सी थी, तो कोड बड़ी होगी। हाय पूजा, ये ब्याह करना पड़ा तेरा। मैं कोनी करवाऊँ ब्याह भी। तो बेटी किसी बावली बात करे है, बेटी तो बिराणा धन हो है। बाबू, एक काम कर ल्यांगे। हाँ। ब्याह कर दियो और वो मेरे बटेऊ ने घरां ले आइयो। पूरा है? हाँ। क्यों, मेरे छोरा कोनी? फिर? फिर? ल्याया करे है वो, घर जमाई बना ले हैं। ना, घर जमाई कोनी बना, अगर न्यू कर लूंगा। आज ते मेरे ख्याल में यो काम होया भी नहीं है और ना आगे हुआ। दहेज में बाबू ने ले जी तू। ठीक सै बाबू, तू चल। बावली छोरी है, किमें भी हाँ भर ले है, न्यू के जा जा है। बाबू, मेरा कोनी ब्याह करवाण का जी करे, ना मैं करवाण दी भी। और मेरी पढ़ाई भी रह रही है। बेटी, ब्याह करवाण का जी कोनी करया करे, ब्याह तो करना पड़या करे, है ना, जिम्मेवारी हो है। अच्छा, न्यू बता, तेरी पढ़ाई पूरी होगी होगी? ना बाबू, इब्बे एक साल की और रह रही है। हाय, तो न्यू कह री बाबू, मेरा यो आखिरी साल है, आखिरी साल है। अरे इबे न्यू कह एक साल और रह रहा है। ए किसी पढ़ाई करे है तू, मेरे कोनी समझ में आंदी। बाबू, 2 महीने हो गए उन बातां ने, और गेला सी कही थी वा बात। बेरा कोनी भाई, सारे बालकां के पेपर हो लिए, रिजल्ट भी आ लिए, तेरे बेरा नहीं कदे न्यू कहेंगे कि भैया छोरी पास। बाबू, सरकार एक ए है, दो कोनी। इब शेड्यूल बिजी चलेगा, इब उनके पेपर होंगे जब म्हारे कोनी होवे, म्हारे होंगे जब उनके कोनी होवे। अच्छा, वो छोटे बालक है ज्यादा, बड़े बालकां के पाछे करवाऊं पेपर। न्यू भी सै बाबू, और म्हारे तो साल में दो बारी पेपर होवे सै, उनके साल में एक बार होवे है। ना भाई, न्यू तो मैं पांचवी ती गया था, कच्चे पक्के म्हारे दो बार होया करते, थारे भी होंदे हों कच्चे पक्के तो। म्हारे कच्चे पक्के कोनी, एक बार ही होवे फाइनल। अच्छा, फाइनल, इब काल तू पास हो जाएगी। इब मेरा थर्ड ईयर है बाबू, उसमें पास दोया में तो होली, इब तीसरे में। यो अंग्रेजी मन्ने कोनी आवे, थर्ड ईयर, तू न्यू बता दे भाई, तू 12वीं में होगी कि 13वीं में होगी कि 14वीं में होगी, न्यू बता दे। बाबू, मैं इब 15वीं में हो जाऊंगी और उसके पेपर इब आगे होंगे। बेरा कोनी भाई, काला अक्षर और भैंस बराबर। अब बेटी, मन्ने बता, तू है ना, चाह बड़ी स्वाद बनावे है। तो उधर पत्ती के ले बाबू बेटी पीवांगे। तेरी माँ के जिक्र ना करी, ना छो में आओ, न्यू कही इसका पहले है शुगर की तकलीफ सै, और बेटा तू प्या दे। फिर गोली गेर ल्याऊं, शुगर फ्री आ रही है। छोड़ दे ना गोलियां ना, अपना गुड़ गेर ले ना बोली। सारी हाण गोली, गोली कोनी। ठीक सै बाबू, ल्याऊं बना के। आड़े रहिए कदे, उड़े बैठक में चल जाओ, उड़े माँ बैठी है। हाँ, मन्ने बेरा, जब तो मैं आड़े हूँ। ठीक सै। जा बेटा। सही कहा किसे ने, ये बेटी हो ना, इतनी लाडली हो। देख, कंधे और पटदे ही चाल पड़ी, एक बार भी नाटी कोनी। उस मलंग का के करूं, मिले कोनी, सारे दिन बाहर भीतर धक्के खांदा हांडे चाल। रेखा। हाँ माँ। के ज्ञान है? दादी बनने वाली है माँ तो। अच्छा है, हे भगवान। क्या हो गया? भाई, भगवान का शुक्र अदा करा। हाँ, मैं तन्ने कहूँ, न्याल कर दिए, जो चीज चाहवा थे, वा बन गई। के पा गया ऐसा माँ? तू पापा बनने वाला है, लाडू लिया, बांटांगे। अरे, न्यू के देखे है? माँ, मैं को ल्याना लाडू लूडू, ताम ए लियाओ। अरे, अब तो तन्ने ही ल्याने पड़ेंगे। मैं पोता होगा जिद बांट दूंगी, सारा गांव में मिठाई बांटूंगी। मन्ने कुछ ना बेरा। अरे, सुन तो। अरे, के बात सै? मैं सुनूंगा तेरी, यो क्यों सुनागा? तो बालक सै। थम दादा बनने वाले हो, अपना घर में खुशी आओगी। मन्ने सारी सुननी, बैठे में बैठा बैठा मैं न्यू सुन ले रहा। स्याणी एक बात तो है, भगवान ने खूब सुनी। मैं तन्ने कहूँ, हे बाबा सांवरिया सेठ श्याम जी महाराज, इब कल खाटू चालां ही पक्का गया। खाटू चालां ही कोनी, न्यू समझ ले, सवा मणी लाऊंगा और साबत गाम का नोंदा दूंगा। और के? और मेरी बात सुन ले, पोते ने बैठाए कदे इस खोप और कदे इस खोप, फूल्या नहीं समाऊंगा। और जे पोती होगी तो? पोती होगी तो भी किमे आट कोनी। हाँ, या बात। पोता तो और पोती तो रे घर में बालक तो आवे है। और है ना? बालक की किलकारी गूंजे। देख, अपना रविंद्र 25 साल का कुंवर हो गया, 25 साल पहले कदे बालक आंगणा में खेल्या करता। हाँ, या बात तो ठीक है। एक स्याणी बात तो सुनी है, न्यू कहा करे, पोता पोती में है ना, दादा दादी अपना बचपन देख्या करे। और के? भीतर गया, न्यू बोल्या, मैं कोनी ल्याऊं लाडू। तो फिर के बात होगी, बालक से शर्म आवे, मैं चल लिया और लाडू ले आया ले। तावला लिया तो। यो ले आ। और बढ़िया लिया ये उसका मथुराम का। मेरी बात सुन, बताने की जरूरत कोनी, मातूराम ने भी जाणू, उसके लाडुआ ने भी। लाडू ल्याऊंगा देसी घी के। लाडू ए ल्याओगा? अरे इब तो लाडू ए बांट ले। मरगी रांड खटाई बिना, किमे पेड़े पाड़े तो लिया। या तो मन्ने कहनी थी, मेरे आली का खटाई भी ल्या दूंगा तेरे खातर, समझ गया मैं। उस बहू खातर ल्या दिए किमे खाण की चीज। रेखा। के बात है? न्यू बता, वो किसका है बालक? घणी फालतू बकवास ना करे, तू तो बोलै ए मत ना। हाँ, जिबे तो कहण लाग रहा हूँ, मन्ने बेरा है, मैं नामर्द हूँ, बाप नहीं बन सकता। हाँ तो थारे घर का वंश चलाण लाग रही हूँ ना, चुप रह अड़ै, मतना भेद खिलावे। वंश कौन चलाण लाग रही? तू मेरी सरेआम बेइज्जती करण लाग रही है, इसका मतलब तू बाहर जाके बेवकूफ। छी। ओहो, तेरी बेइज्जती जब होगी जब सारे गाम ने न्यू बेरा पाटेगा, अक तेरा सिस्टम के सै। वो तो अपना बेरा पटा दे, या तो नहीं। हाँ तो चुप रह, घणा फालतू नहीं। जब बता दी ना किसे आगे, मुंह दिखाण जोगा नहीं रहोगा। तो बिराना खून मैं किस तरह पाल सकूं हूँ? चुप रह, तू ए पालेगा। रेखा, बता दी है। पाणी सिर तै ऊपर जा लिया कती। आणा काम कर। मैं न्यू कहूँ, इस बालक ने गिरवा दे तू। तेरा दिमाग खराब हो रहा है, अक तू मेरा करेगा? दिमाग खराब तो मेरा हो लिया कती। तो कुएं में डूब के मर जा, किते मंत्री जरूरत भी ना है। जा, भाई ने खिला, लिकड़ ले। अच्छा, फोन है। राम राम है। मन्नै सुण्या रविंद्र के बालक होंदो है, खुशखबरी आ रही है। हाँ, होंदो है। मुंह मां मीठा करवाओ, मेरे को प्रोग्राम रच किमे माड़ा मोटा। हाँ, और मुंह मीठा भी होगा। तेरे पर नहीं होता तो मैं ले आऊं तेरी खातर एक बोतली, मन्नै भी तेरे तै फालतू खुशी है। एक मिनट। बहुत बड़ा खुश हूँ मैं। इस बात का तो मन्ने बेरा है, अक तू खुश है, और खुशी हमने बतेरी है। मेरी इतनी नहीं पाओगी जितनी मन्ने है। तो लाडू वाला प्रोग्राम हम आपे कर दें, हमने किसी तीसरा आदमी की जरूरत कोनी, ठीक है? ठीक। तेरी सलाह क्यां खातर लेंगे, इब तू न्यू कर, बाहर जा, आड़े बहू बेटियां का काम है। तीसरा? मैं तो थारा घर भर का मेंबर हूँ, तीसरा कुकर हो गया आज? भाई बालक सै, म्हारे घर में बहू है, ठीक सै, और तू न्यू कर, इब चल, तेरा काम कोनी, चल। आज तै पहले हम तो कोनी ढाल की बात करी का। तो आज तै पहले म्हारा बालक होंदो कोनी था ना, ठीक सै। बेरा पाटा है, बालक के नजर लाग जा, टोक हो जा, बिराना आदमी घर ना आ जा। चल भाई, चल। ओ, तेरा भला हो जा, तेरा एक के सी बात सै अपनी तो बता, क्यों? चल, चल। खामखां देखो, भाभी तै राम राम कर लेता मैं। तू चल ना यार, आया इतनी बार में, देखे राम रामी करनी आ। के देखण लाग रहे हो तुम भाई? स्टोरी भी पूरी कोनी हुई है। स्टोरी का अगला पार्ट में बेरा पाटेगा अक इसमें था के। इब तो बस यो दिखाया गया है, अक अपनी गरज में तो आदमी प्यारा लागे था, गरज लिकड़दे वो आदमी भूंडा लागण लग गया। कहण का मतलब यो है, वो कहा करें ना, अक अपनी गरज में गधा ने बाप बना लिया रे। इबे तो गधा बाप बण्या है। उस गधा बाप बणन का आगे परिणाम क्या होगा, थमने दिखावांगे। अगली जो इसकी स्टोरी आओगी, जो पार्ट आओगा, उसमें बहुत ही राज दबेड़े खुलेंगे। और कमेंट करके ने जरूर न्यू बताइयो, किस कलाकार ने कड़ै की कसर छोड़ राखी, ताकि वही कलाकार अपनी जो कमी है वे आगे ने बढ़ावे, उन्हें इग्नोर कर ले, सुधार ले। घणे हम पुराणे आदमी, हाँ, पढ़े लिखे सां, नहीं कदे न्यू सोचो भाई, ये ताऊ और किमे कह जे, हाँ, कहवांगे तो सुथरी ए कहवांगे, भद्दा लफ्ज नहीं आओगा। तो स्टोरी तो हमने देख ली है, लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर का बढ़िया आला जोटा मार दियो, और अगला पार्ट में देख लियो, यो बिराना खून जो है, के रंग ल्याओगा। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।